संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, आज हवय बादशाह is back के मुहूर्त कार्यक्रम, जेमा पहुंचे हे छत्तीसगढ़ के हमर सुप्रसिद्ध माता, माँ पहुंचे हे वासना दीदी और सरला मैम हे, और साथ में वासना दीदी के ओकर जो बहन हे, बड़ी बहन हे, साथ में हे मनीषा वर्मा जी हे। सबो झन मन पहुंचे हवय मुहूर्त कार्यक्रम में। इखर मन के का-का कहना हे, हमन इखर से जानते हैं। सबसे पहले तो आप सबो झन ला जय जोहार। और बहुत ही अच्छा, मतलब, फिल्म के नाम हे बादशाह is back, और बिल्कुल बैक आही तो आप मन ला दिखही कि बादशाह कैसे हो। हमर फिल्म के सुपरस्टार, मतलब, हमर करण खान जी हे और बहुत अच्छी टीम हावय। बाकी दीदी बताही। ये मा कौन सा किरदार आप करत हे? अभी किरदार मोला कुछ नहीं पता है, मैं नहीं पता है। कुछ नहीं पता है, बस पहुंच गए हूँ मैं, बादशाह is back, तो मैं हूँ बैक हूँ, तो पता चल जाही। दीदी, सबसे पहले आप ला बधाई। हाँ, बहुत बहुत धन्यवाद बधाई बर, और आप सबो झन छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक ला बधाई कि हमर नवा पिक्चर फिर बनाए जात हन आप सबके मनोरंजन के लिए। और जहाँ तक मैं सुने हूँ, ये फिल्म बहुत पारिवारिक फिल्म है करके, और जाहिर सी बात है, मैं हूँ तो मैं तो माँ के रोल में हूँ। अब हीरोइन के माँ हूँ या हीरो के माँ हूँ, ये भी मोला भी क्लियर नहीं है, क्योंकि स्टोरी भी मिले नहीं है। हमन लास्ट बार देखे ना, आप एक नया किरदार में रहे हो, प्रोफेसर या फिर कुछ ऐसे रहिस हे, एमा कुछ ऐसे बाउंस बैक होत हे का? अभी ये कुछ नहीं पता मोला, अभी कुछ जानकारी पता नहीं। हाँ, बस आज ही यहाँ हूँ मैं, बुलाए तो। हो सकता है बादशाह is back में माँ के किरदार के अलावा कुछ और सस्पेंस हो सकता है। हो सकता है, कुछ भी हो सकता है, बादशाह है तो। एनीवे, तो आप सब जने धन्यवाद। मतलब सबके किरदार, सबके रोल हा सस्पेंस है, अभी बाद में पता चली। मैम, आप का कहना चाहोगे? सबले पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। महू ल पता नहीं है का है, कैसे तेला, महू आजे यहाँ पता चलिस हे, बाकी कुछ नहीं जानत हूँ अभी। मतलब सब मुहूर्त कार्यक्रम में पहुंचे, धीरे से सबके पास में स्क्रिप्ट पहुंच जाही। मैम, आप का कहना चाहो? आप भी ये फिल्म में कोई कैरेक्टर? मैं एज ए दर्शक। एज ए दर्शक, मोला तो नहीं लगत है, हो सकता है कि आप भी एंट्री मार। एक्चुअल में मैं रोल वोल तो नहीं करों, मोर छोटे बहनी साथ साथ जरूर घूम लेता हूँ, तो ओकर थ्रू मोला बड़े बड़े कलाकार मन से मिले के मौका मिल जाथे। क्या बात, क्या बात। तो संगवारी हो, देखे हो, एकदम सस्पेंस है बादशाह is back मा, तो अउ वीडियो देखत रहो। चलो, धन्यवाद।